तो हमन अभी मौजूद हन मुड़ीपानी मा और आप मन देख सकथो ए पास लाइव शूटिंग के तैयारी चलत हावे और नेक्स्ट शॉट बर भैया मन ए पास। Silent everybody, rolling and action. अबे देखो। छोटे छोटे बंदर हावे। संगवारी हो, लगभग हमन ह लोकेशन में पहुंच चुके हवन और ए पास के व्यू बहुत ही प्यारा सा व्यू हावे। ज़्यादा दूर नहीं बचे, लगभग यहाँ से 8 किलोमीटर बस बचे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी मैं पहुँच चुके हवों अमलेश नागेश भैया मन के शूटिंग लोकेशन मा और आप मन देख सकथो ए पास भैया मन जावत हावे और ए पास अभी शूटिंग चलने वाला हावे। तो सब झन अभी आगे जावत हवन। बहुत ज़्यादा कोशिश के बाद भैया से मिले हों, अच्छा लगिस, मस्त बात करिस भैया। यहाँ पास शूटिंग होने वाला है, तो चलो देखथन कैसे होथे लाइव शूटिंग। आपके नाम का है? मोर नाम रोशनी। रोशनी। हाँ। अच्छा, आप कब से काम करत हैं साथ में? तो अम्मी के साथ अभी एक ही महीना हो है काम करत। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो अभी लाइव शूटिंग होने वाला है, मैं आप मन ला दिखाहूँ। हाँ। अरे हरे एक्ट्रेस और एक्टर मन सब वो साइड हावे, तो अभी शूटिंग होने वाला है, तो मैं आप मन ला लाइव शूटिंग दिखाहूँ, तो वीडियो में बने रहो। सपना देखता था, हर कोई सपोर्ट करेगा करके। आज देखो ये डोकरा लोग कैसे बैठे हैं। दूर दूर से देख रहे हैं, यही सपोर्ट कर रहा है तुम्हें मुड़ीपानी वाले। अगर खून में नमक है तो आ जाओ। जैसे कोई बांटते नहीं कंबल, ये रखे ना ये नीचे में। अरे गाँव वाला, गाँव के भैया। जाना जी। ये आप हमारे बड़े। जा, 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 जा। चलना का कहा? जाना जी। ओए, कदी लाबो हमन? चलो, एक एक पाव दे दो, जल्दी आ जाओ, चलो। एला कैसे करूँ बे ऐसे? यहाँ देखा, शर्ट ले मोर सही में आगे, देखे एक पाव। देखा था रे, कैसे सही में आगे। मैं हाथ धरो ना। मैं हाथ धरो जी, बोले जान। मैं हूँ। हाँ, से ना का, खुश रह बे, का। तुम लोग खड़े रहो, खड़े रहो। हम ही चले। ये बात क्या है कुछ ना? ए पास लाइव शूटिंग के तैयारी चल। कौन गाड़ी थी तेल बता सो? ब्लाउज वाले, ब्लाउज वाले बता। लाइन से ले। तो हमन अभी मौजूद हन मुड़ीपानी मा और ए पास लाइव शूटिंग के तैयारी चलत हावे और सेटअप हो चुके हावे और ए पास अमलेश भैया खड़े हावे, सब ला लोकेशन बतात हावे। देन वो देखिस, ओकर बाद छठवां नंबर में ओती कट लगी। मारबे ला। आना जी। हाँ जी। आना जी, मारबे जी। आना बाबू। मैं तो ब्लाउज पहन के दिखता हूँ, वैसे से देख ले। ये देख। नहीं, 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 चल ना, बोल। मैं आज तक भाई इतने ला। चलो, चल, मैं बना ना, थोड़ा से मैं जाता हूँ। मेकअप करके आ गया। बोल दे, क्या बोला? बोल ना। अमलेश ला बोलवा। दिखाता हूँ। हाँ, मारबे। ऐसे ले घूमता अंदर के। दू ठो दांत नहीं रहे, वो का रही? चल, रेडी? मैं अपन ला मिला दो, ज्यादा। चलो बाबू, आइडिया बाबू। रेडी, लेते हैं। Silent everybody, rolling and action. अबे देखो तो रे, याद करे। अभी कना रे, सुन, चला नहीं। अबे देखो तो याद करे। आते भाई, आते कभी ना। लड़की याद कर, दिखाना है कि ना यार। वो तो भाई गर्मी चल रहा है। आते का रखे? आते, आते, आते। अबे ला, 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 इसे कुछ मालूम है। ओकर वजह से लाग दी, ठीक है? रेडी, लेते हैं, चलो। Silent and action. अबे आ का रे? है, तो लो, इतनी पहले देखत रहा जी। अच्छा, मैं देखत रहूं। साइलेंट। मैं मतलब देखत है, देख, यार, आज देखो, खाते नहीं, नहीं, एंड एक्शन। अबे हाथ का रे? हाथ, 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 हाथ। अबे, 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 ला, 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 चल यहाँ से। दे, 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 दे। साइड से। ब्लाउज दे, ब्लाउज, जल्दी ब्लाउज ला। ये क्या चीज है? मैं पहले राहपट में दे। अरे। कैसे कहा था रोशनी के, मैं चिल्लाऊंगा। हाँ, चिल्लाओ ना सर। हमन कितना अच्छा बोलत हन ना गा। बता गा, तहीं बता। तहीं बता गा बाबा। तहीं बता ना, शांति के गाँव के पटेल। बता ना गा। बता ना गा, तुमन देखो ना, शांति के जगह तू ना। अरे कहाँ, कहाँ गा तू? संज्ञा से, वाक्य, पद, वचन, शब्द से, सर्वनाम, ओकर कारक, काल, प्रपद, लिंग, क्रिया, सब बादशाह, सूरदास। ये सामने आप मन देख सकते हो ओमी भैया, और ए पास शूटिंग चलत हवे। और नेक्स्ट शॉट बर भैया मन ए पास मौजूद है और ओमी भैया ए पास बांटने वाला है पैसा। ये मन गरीब के रोल करत है छोटू मन हा। अरे अमलेश नागेश भैया मन आ चुके हैं, आप मन देख सकते हो। एक्शन। बेचारा सुबह उठ के ना भव्या आरती करते। एक्शन। अरे ये देखे अभी से। अच्छा, जल्दी कर, जल्दी बोल, जल्दी। And action. बेचारा ना सुबह उठ के भव्य आरती करथे महादेव के। वाह, अभी भी इंसान। वाह, अभी भी जी। अभी महादेव के जी जिंदा है क्या? चल, चल, चल। जल्दी फट ले। अबे सारंग। ले चल sir, ready, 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 hero. अबे हिचकी आ गई, जल्दी कर। एंड रोलिंग एंड एक्शन। बेचारा अभी भी बिहाने उठ के ना महादेव के आरती करथे। वाह, अभी भी इंसानियत जिंदा है भैया। मुंह छोड़ दिया था। ए पास चलत हवे शूटिंग वगैरह और मैं जावत हवं अभी घर। और वीडियो कैसे लगिस आप मन ला कमेंट सेक्शन में कमेंट करके बताहू। और वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक करहू, हमर चैनल सब्सक्राइब करहू। ई तरह के इंटरेस्टिंग वीडियो मैं आप मन के लिए लेके आत रहूँ। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।